माँ, अरे उरे क्यां तै बैठी है मेरी माँ, तू घामड़ा में। और के करूं, उरे बैठूंगी। कम तै कम इसा टोप तो लेके बैठ जा मेरी माँ, क्यों बेइज्जती करवाण लग रही है म्हारी? गली में आणिये जाणिये के सोचेंगे, अक रांझे की माँ नीचे बैठी है, ले। बस ले लिया सै टोप मन्ने, ठीक बैठी सूं मैं तो। बैठ जा तू, के दिक्कत होगी, बैठ पहले, उरे बैठ, बैठ आराम तै। हाँ, ये बता, के बात होगी? बात के हो थी, तै घणी आजकल बहू की उसमें चालण लग गया, ठीक सै? म्हारे घर में पूजा है श्याम बाबे की, और ये माता रानी के नौरते करता है गे। म्हारे घर में कोई पूजा कोनी हो माता रानी की, ठीक सै? घणी ना उसने सिर पे बिठावे। मेरी माँ, बात सुण ले, तन्ने ये सारी बात सुण ए ली, तो एक बात बता, चोरी तै सुणनी जरूरी थी? भीतर भी आ सकै थी, बैठ के भी बात हो सकै थी। आए माँ नू बता, श्याम बाबा नाटै हैं के? अभी जिस घर में मेरी पूजा होवै है, उड़ै माता रानी की पूजा नहीं होणी चाहिए, या बात कहे श्याम बाबा? मैं के भीतर आऊं, मेरी पूछ करे है तै? बहू गेल्यां गुट मुट, गुट मुट करे जाओ भीतरे भीतर, कदे पूछ करो हो, माँ तै पूछ के करांगे ये काम। आए माँ, सारा काम तो तेरे तै पूछ के होण लाग रहा है, यो और म्हारे ऊपर वो करे है, ब्लेम सा लगाओ तू। तेरे तै कोनी पूछदे हम, अक माँ यो काम नू होगा, नू होगा, किस तरह के होगा, के करां, के नहीं करां। अर तन्ने के बात, के दिक्कत है, नू बता। अगर मान ले वा तेरी बहू है, आपके घर ना करया करती नौरते, अर इब नौरते लाग गए, जब वा नौरते कर लेगी तो के दिक्कत हो जाएगी भाई? श्याम बाबा तो कहंदा कोनी या बात है, जिस घर में मेरी पाठ पूजा होंदी, ओड़े माता रानी की नहीं होनी चाहिए। और फिर हिंदू धर्म में, अपने हिंदू धर्म में ये चीज सोचांगे कि श्याम बाबा की पूजा हो तो माता रानी की नहीं करां, माता रानी की पूजा हो तो राम की नहीं करां। ठीक सै भाई, तन्ने अपनी चलानी, मेरी तो माननी नहीं, तू अपनी चला, तै कुछ भी कर घर में। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, कोई दिक्कत कोनी, कर लेण दे उसने नौरते। अर तू तो समझदार है माँ, अर तै ये बात करेगी, हम तो हालांकि देखो नादान हाँ, बालक सां, म्हारे तो समझ कोनी इतनी, हम किमे गलती करां तो थम समझा सको हो, लेकिन थम ए गलती करोगे तो माँ हमने शर्म आओ थारे ती कहंदे नी। बाकी तेरी मर्जी, तू करे वो कर लिए, बाकी कर लेण दे इसने नौरते, ठीक है? और बाकी मान ले तू मेरी बात, ठीक है ना? जो मैंने बात कही है ना, दिमाग में घेर लिए या बात। ठीक है भाई, मैं तो समझ जाऊंगी, उसने समझा तू, तेरी महारानी ने, तू सारी उसकी मानना है। करण दे उसने नौरते, और मैं करवाऊंगी उसने नौरते। देखूंगी वा मेरे तै ऊपर होकर किस तरह नौरते रखे है वा, के तो वा ही रहेगी इस घर में, के मैं ही रहूंगी। हे मेरी मैया रानी, राजी खुशी रखिए सब, क्या है ना, सुख शांति रखिए घर में। एक ये मेरी सासू है ना, इतनी भी सुध बुद्धि दी है, बूढ़ा दिमाग हो रहा है। न्यू बता, आए रेणु, माँ मान गी थी के व्रत रखण खातर? हाँ, इतना लग गवा मान जागी, वा कोनी मानी, ऊपर को का करां भाई। मन्ने तो पूछी भी कोनी, मैं भी व्रत रख लिए, बेरा कोनी, मैं आऊंगी। ए मैया रानी सब कुछ ठीक करेगी। ठीक। हाथ जोड़ता हूँ मैया रानी आगे। कही जागी माँ, साल में आवे माता के व्रत, मैं तो करूंगी, मना उठी है तो। सही सै, और के। ए माता रानी, मेरी सासू ने भी मनाइए, आ म्हारे ती नाटण लाग रही है। ए मैया रानी, बस संस्कार करिए, अगली गेड़ भी वा भी व्रत रखे म्हारे गेल। ना चिंता करे इतनी, मानने की तो ठीक सै, अपन व्रत तो रखने ही सै। आए, के करो हो तम उरे? आए माँ, के करां थे, जोत बत्ती करी है। बात सुन मेरी, तै तो पूजा पाठ में बैठी थी, या भी बिठा ली तन्ने। आए माँ, यो सा गलत काम है, पूजा करनी नहीं। म्हारे घर में गलत काम है, म्हारे घर में माता रानी की पूजा कोनी, म्हारे घर में श्याम बाबा की पूजा है। अर तेरे तै मैं नाटी थी, कोनी करनी, कोनी करनी, अर तै के करे है उरे? चल खड़ी हो, तन्ने और कोई काम कोनी के? तो माँ, मन्ने भी रख लिए व्रत। तू खड़ी हो ले, काम पड़े सारा, बर्तन पड़े, खड़ी होकर बर्तन मांज ले, और वे कपड़े दे के धर रखे नी, वे धो ले। जाऊं हूँ मैं, इन्हें कोई काम ए कोनी दिखता घर में, सारी हाण पूजा पाठ। किसी बुढ़िया है, सुख तै जोत बत्ती भी नी करण देंदी, न्योरते तो किसके रखण देवे थी। ए मेरी माता रानी, दिए म्हारी बुढ़ी ने सद्बुद्धि। क्या हो गया? क्यों भूंडा मुंह बना रही है? ओ था के, व्रत राखण लाग रही थी नौराते के, तेरी माँ ने आंदे धक्का मारया, ठा दी उड़े तै मंदिर में तै। तन्ने नू बेरा, माँ श्याम जी की भगत है, तन्ने राखणे जरूरी है, टाल कोन कर दे तू। बड़ी दीदी राखण लाग रही, कि मैं गलत काम करूँ के? जब बड्डी कुआं में पड़ेगी तो तू ही पड़ेगी। मेरी बड़ी भाण बरगी है वा, मेरे ते किमे गलत काम ना सिखांदी, ठीक सै? कोई ना। माँ गेला हो गया तू भी? अरे माँ गेली कोनी, माँ सै तो आराम ते समझावे रे, माँ ते हाथ पा धोण माँ। न्यू कह माँ मन्ने बरत करने हैं, मान जाओ रियल ले। इसी तेरी माँ है मानण आली? ना, तेरे गोली मार। भाई कुलदीप। हाँ माँ। इन्हें समझा ले, या भी उस बडनी के पैड़ा पै चाल रही सै। जब मन्ने मना कर दिया, म्हारे घर में पूजा पाठ कोनी होगी नौरते की, शर्म तो तो ये क्यों बैठ जाण दे माँ, बैठ जा माँ, उरे बैठ। तो माँ किमे गलत काम ना कर दे, ठीक सै? हाँ, तू गरम हो रही तू तो। तू तो गलत काम करती है कोनी। तम घणी ऊपर को हो रही हो, तम घणी दादी बन रही हो इसके। माँ, जिब तन्ने न्यू बेरा है, तेरा बीपी हाई हो है, आराम तै बोल ले, हो जाएगी बीमारी, बे अस्पताल में ले जानी पड़ेगी ठा के। ये कोनी मानना, ये करे मेरा बीपी हाई। ये सिखाई तेरी माँ ने, नू ना कहंदा माँ बरत करण दे। मैं कौन सा कुआं में पड़ूं? इन्ने पड़ूं तो कुआ, इन्ने पड़ूं तो झेरा। तेरी मानूं के माँ की मानूं? तेरी माँ ने नू समझा नै, किमे बाहर भीतर तो हम जांदे कोनी, किमे गलत काम तो करदे कोनी। एक बरत राख राखे माता के, साल में आवे ये। माए, कर लेण दे, बरत ए तो करा, किमे घर तै तो कोनी गेर के आंदी। मेरी बात सुन भाई, जब शुरू दिन तै म्हारे घर में लाग कोनी, म्हारे घर में श्याम बाबे की पूजा। ए माँ, लाग लपेट किम्मे कोनी हो, सारे देवी देवता एक सैं। ठीक सै भाई, थम दोनों इनकी मानो और इन्हें घणी सिर पर चढ़ा दो थम। ठीक सै, मैं तो या चाली, जो ये करे ना, वो करवा दे इनका। ले इब के करूं, बता। देख ले तेरी माँ के बोल, देखेगा के? मन्ने तो बेरा ही था, जब मन्ने नू कह दी, तो माँ खड़ी होगी, जाओगी, रुआए बड़ी। मेरी बात सुन ले, मन्ने है ना ये व्रत पूरे करण दे माता के, नहीं तो बेरा कोनी के हो जाएगा। कर ले। हाँ, तो मैं नहीं छोड़ूं मैं भी। मैं समझाऊं माँ ने जाके। दीदी, सारा सामान बन गया। हाँ, क्यों लेट होण लाग रही सै? तैयारी कर ले जल्दी ही। सही कहो है, सारी तैयारी होगी। ले, मैं पड़ोस में छोरियां ने बुला ल्याऊं, भेज के। है क्या तू बुला ल्या, मैं के बुला ल्याऊं? मैं पोछा पाछा मार दूं भीतर इतने। ठीक सै, बुला के ल्याऊं हूँ। ठीक सै। इतना पोछा पाछा मार ले, ठीक सै। ठीक सै, जा फिर, तू आड़े क्यां तै खड़ी सै, देखूं मैं एक बार। हाँ, कटोरी भी साफ सै। ले, पोछा मार दूं थोड़ी सी इतने। छोरी छारी है जी। ए पापी दुष्ट औरत, तुमने इतना बड़ा गुनाह किया है। तूने मेरे भक्तों की तपस्या भंग की है। मैं तुझे श्राप देती हूँ कि तुम कभी भी अपने पैरों पर खड़ी नहीं हो सकती। तुम हमेशा दूसरों पर ही निर्भर रहोगी। ए पापी दुष्ट औरत, तुम्हारे कर्मों की यही सजा है। माँ! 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 माँ, भाई, क्या हो गया? रुक जा, देखांगे, एक मिनट रुको, रुको, रुको। पानी लेना। रुको, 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 तासो ना, रुक जाओ, रुक जाओ, एक मिनट। माँ, देखिए। मेरी बात सुन स्याणी, लकवे की शिकायत है यार, लकवे की शिकायत है, एक काम करो, पानी। माँ। पानी पी। कोनी पींदी पानी तो। ना, ना, डॉक्टर भाई, डॉक्टर फोन करना है। अरे, फोन में हो रहा है, फोन है, डॉक्टर के तो ले चल सीधी। माँ। करांगे, फोन का करे के मैं बुढ़ड़ी का किमे हो गया तो। ए मेरी माता रानी, इसकी मेरे तै के गलती होगी? तन्ने सजा देनी तो मेरे तै दे, मेरी सासू माँ तै क्यों देवे है? ए माता रानी, तेरे चरणां में पड़ी तेरी बेटी। मेरी सासू दर्शन दे। माँ। माता रानी की जय हो। ए बेटी, ये तुम्हारे गुनाहों की सजा नहीं है, ये इनके खुद के गुनाहों की सजा है। हे माता रानी, इसका उपाय बता जो मेरी माँ ठीक हो जा। इस हालत में मेरी माँ म्हारे तै देखी कोनी जांदी, डॉक्टर ने भी जवाब दे दिया। इसका उपाय यही है बेटा, 16 सिंगार, एक चूंदड़ी, एक नारियल मेरे दरबार पे जाके चढ़ा आओ, तुम्हारी माता श्राप से मुक्त हो जाएगी। स्याणी, एक काम कर, मैया का है ना यो प्रसाद चढ़ा दे, जा। चढ़ाऊं स्याणा। हे मैया राणी, नै तेरी चुंदड़ी अर 16 सिंगार नारियल चढ़ा दिए, मेरी माँ नै ठीक कर दे, तेरे चरणां में पड़े हैं। माँ, माँ, सुणे है के स्याणी, मन्नै लागै माँ का आराम हो गया, माता राणी नै सुण ली अपणी। माँ ठीक होगी? माँ। माँ। माँ ठीक होगी? माँ। माँ ठीक होगी? हाँ बेटा, मैं ठीक होगी। हे मैया राणी, तन्नै सुण ली म्हारी। तेरे दरबार में आए माँ, मेरी माँ ठीक होगी। माँ, के बात होगी थी, नू बता। अर तू अचानक एकदम चक्कर आके पड़गी, अर या तेरी दिशा होगी। बेटा, मन्नै माफ कर दो, मैं अंधविश्वास में जी रही थी। मैंने तो सोचा जड़ै श्याम बाबा की पूजा है, उड़ै माता राणी की पूजा कोनी। और हर घर में, हर मंदिर में सारे देवी देवता की पूजा होवै है। अरे बेटा, मन्नै माफ कर दो, मन्नै जो मेरे करया है, मन्नै उसके कर्मां की सजा मिलगी बा। तन्नै गलती मांग ली ना, इसमें हामी खुश सां, आगे इसा काम ना करिए बस। बेटा, मन्नै माँ, तन्नै करया के था जो तन्नै इतनी बड़ी सजा मिली? बस, मन्नै जो करया है उसकी सजा मन्नै मिलगी। फेर माँ, करया भी होगा तन्नै किमे, यो हालत होई तेरी। मन्नै किसे के बहकाए में आके और इनके खाणे में जो मिलाया मन्नै कुछ, वा माता नै मुझे सजा दे दी। तो माँ, इब तो मान गई होगी माँ, धरती पर सब किमे है। सब कुछ है। हे मेरी माता राणी, मन्नै माफ कर दे, जो मन्नै करया उसकी माफी मांगू हूँ माता राणी। चलो ठीक है स्याणी। हमनै माफ करिए, म्हारी गलती हो तो कोई। हाँ, अरे माता राणी के माँ की धोक मरवा दे, चलो चलां, माँ ठीक होगी। हाँ, माँ धोक मार ले माता राणी की। हे मेरी माता राणी। एसआर हरियाणवी की पूरी टीम की तरफ से सभी को प्यार भरी राम राम। तो दोस्तों, आप लोगों ने वीडियो देख ली, वीडियो में हमने के चीज दिखाई है कि माता राणी का चमत्कार कैसे हुआ, वो आपने बेरा ए है। और हमारे बीच में आज दो नई कलाकार आई हैं, जो इन्होंने बहुत ही अच्छा काम किया है। और वो चीज आप बताओगे कि भई इस स्टोरी में किसने बढ़िया काम करया है और किसने अच्छा कैरेक्टर निभाया है। तो हमारे बीच में ये कलाकार आए हैं जी, दो शब्द आप भी बोलो। सबनै राम राम जी, म्हारी तरफ तै। जी, हमनै अच्छा लग्या, आज नया चैनल पाण का मौका मिल्या, नई टीम थी, नए बंदे थे, कोई गलती सुलती हो तो माफ करियो। देखो, गलती इंसान तै ही होवै है, इंसान भगवान तो होंदा कोनी। देखो जी, वीडियो के माध्यम से दिखा रहे हैं हम जो स्टोरी, उसमें न्यू बताइयो किसकी कमी है, कोई भी। आप बताओगे जी किमे गलती हो जाए वीडियो में, और वीडियो लाइक करया करो, लाइक करया करो, कमेंट करया करो। कमेंट में जरूर बताया करो जी किसकी गलती है, किसकी नहीं। इसी बात पे जय हरियाणा, जय हरियाणवी।